अल्लाह के डर हर इंसान के दिल में रहे के चाहिए। जब अल्लाह के डर दिल में रही तो गुनाह ना हुई। जब कोनो इंसान दिन में 5 बार नमाज पढ़ेला तो वो अल्लाह के उपस्थिति महसूस करे के आदी हो जाला आ दिल में ई भावना उत्पन्न करेला कि अल्लाह हर समय ओकरा के देख रहल बनी आ उ अकेला भइला के बाद भी अल्लाह से नइखे छिपल। अल्लाह के डर गुनाह से दूर रखेला। गुनाह कईल इंसान के फितरत बा। गुनाह के पश्चाताप करे के आवश्यकता बा। अल्लाह से लगातार माफी मांगे के जरूरत बा। जौन गलती हो गईल बा ओकरा के ना दोहरावे के पूरा कोशिश करे के चाहिए। नमाज अपना आप के पाप मिटावे के साधन बा। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपना साथी लोग से पूछनी कि अगर तोहनी में से केहू के दरवाजा के पास से कोनो नदी बहता और नदी में दिन में 5 बार नहाता त का ओकरा ऊपर कोनो गंदगी रही? जवाब मिलल ना, ओकरा ऊपर कोनो गंदगी के निशान ना रही। पैगंबर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहनी ई 5 वक्त के नमाज के तरह बा जौना के माध्यम से अल्लाह गुनाह माफ कर देवेनी। नमाज में इंसान के जीवन में बेहतरी के खातिर बदलाव लावे के क्षमता बा। अल्लाह के आज्ञा के पालन और अल्लाह के इबादत कईल हर इंसान के फर्ज बा। एगो बीमार व्यक्ति बैठ के नमाज पढ़ सकता। अगर वो बैठे में भी असमर्थ बा तो लेट के भी नमाज पढ़ सकता। नमाज पढ़ते समय एने ओने ना देखे के चाहिए। नमाज के बाहर अपना आँख पर नियंत्रित करे के चाहिए। निषिद्ध पर नजर ना पड़े के चाहिए। अल्लाह के प्रशंसा करे खातिर जीभ के उपयोग कईल जाला। नमाज के बाहर एकरा से चुगली या झूठ ना बोले के चाहिए। जैसे हाथ आ पैर नियंत्रित गति कईल जाला, नमाज के बाहर ओकर उपयोग चोरी खातिर ना करे के चाहिए जौन निषिद्ध बा। निश्चित रूप से नमाज बुरा वाणी आ बुरा काम के रोकेला। मन के झंझट के दूर करके जीवन में अल्लाह के नेमत पर ध्यान देवे के चाहिए। अल्लाह के सामने तुच्छता महसूस करे के चाहिए। अपना पाप के खातिर दोषी महसूस करे के चाहिए। ऐसन कइला से तनाव, चिंता के कम करे में मदद मिलेला। नमाज के खातिर एकाग्रता के ए स्थिति तक पहुँचे खातिर सब्र, अभ्यास आ अल्लाह से मदद मांगे के आवश्यकता बा। नमाज में ऊंचा स्तर के एकाग्रता आ विनम्रता तक पहुँचे खातिर निरंतर काम आ संघर्ष के आवश्यकता बा। उतार चढ़ाव के वजह से नमाज ना छोड़े के चाहिए। उतार चढ़ाव अल्लाह से जोड़ेला। जब असली परीक्षा आवेला तो इंसान हड़बड़ा जाला, विश्वास में कमजोरी महसूस करेला आ नमाज पढ़ल कठिन हो जाला। वो समय केहू से अच्छा सलाह लेवे के चाहिए। नमाज पढ़त रहे के चाहिए। सब दुख दूर हो जाई आ अल्लाह के रहमत बरसे लागी।